त संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि अब हमर बीच में हावय काजल सोनबेर, जेकर फिल्म में जानकी नाम हे। त हम काजल से जानना चाहबो और कि ये फिल्म में जो आप मन कैरेक्टर निभाए हा जानकी के, त ओकर आप मन प्रिपरेशन कैसे करे हा, आप मन ला का कठिनाई के सामना करे ला पड़िस हे मूवी में, थोड़ा विस्तार से बताओ। ये फिल्म में कास्टिंग ऐसे होइस कि मैं अपन ऑडिशन दे हूँ, लुक टेस्ट होइस हे, ओकर बाद मैं ये फिल्म में कास्ट होए हूँ। कास्ट के बाद हमर एक हफ्ता के वर्कशॉप रहिस हे, जे पूरन किरी सर द्वारा पूरा संपन्न होइस हे। मनीष मानिकपुरी जी के प्रस्तुत में और गंगा सागर के निर्देशन में ये फिल्म बने गे हे। और ये फिल्म में मोर कैरेक्टर हे जानकी के। वे जानकी जो कैरेक्टर हे वो बोल सकत हो कि थोड़ा जिद्दी टाइप के कैरेक्टर हे। ओकर माँ बाप के प्यार, थोड़ा रईसी में पले बड़े हे, तो वो कैरेक्टर थोड़ा प्यार चाहिए, मतलब फिल्म में देखे, मतलब अपन प्यार करने वाला ला आप मन अपन प्रॉपर्टी समझत हा, ओला आपके अलावा अउ ककरो झन हो, ऐसे कुछ है कैरेक्टर? बोल सकत हो कि अगर जानकी भी रहिथे, जेला राम के प्यार मिलना ना मिलना वो एक तरफ रहिथे, लेकिन जानकी पूरा के पूरा राम के हो जाथे। तो ये फिल्म में मैं भी पूरा के पूरा राम के हो गए हूँ। तो राम अउ जानकी के गाना आप मन सुने हो, तो बस ये फिल्म में भी राम जानकी वैदेही ला आप मन देखू। अउ मेहनत करे ल पड़थे, मेहनत करके आज हमन अतेक दूर आए हन, अउ सबके आशीर्वाद हे। तो अभी कल रिलीज होइस हे मूवी ह, तो आप मन ला जनता के रिस्पांस कैसे मिलत हे? काफी ज्यादा आशीर्वाद हे लोगन मन के। रायपुर के कल पूरा शो हाउसफुल रहिस हे, बिलासपुर के 2 दिन से शो हाउसफुल हे, आज कोरबा पहुंचे हन। अउ अभी कोरबा के शो भी हाउसफुल हे, तो लोगन मन के इतना अच्छा आशीर्वाद मिलत हे ना कि दिल गदगद हो गए। अच्छा, तो अभी छत्तीसगढ़ के जनता मन आप मन ला अउ आने वाला कौन कौन सा प्रोजेक्ट में देखे ल मिलही? अभी मोर अवैया फिल्म हे दूल्हे राजा, अउ ये फिल्म रिलीज के पहली, एक हफ्ता पहली 2 जून को मोर एक अउ फिल्म रिलीज होए रहिस हे खाटी मितान कृष्णा अनुज। खाटी मितान। तो अभी कंटिन्यू हफ्ता में दो फिल्म रिलीज होए, तो थोड़ा गैप के बाद दूल्हा राजा रिलीज होही। ये बहुत बड़ा गर्व के बात है आपके लिए, आपके फैमिली के लिए कि ये अभी 2 हफ्ता के अंदर ही आप मन के दो ठो फिल्म आ गए और बहुत अच्छा रिस्पांस मिलत हे सब में। आप मन ये फिल्म के लिए बेसिकली आप मन बताए कि लुक टेस्ट करवाए हे और पूरा प्रॉपर ऑडिशन ले हे, त एकर लिए आप मन अउ अलग से कुछ तैयारी करे हे का? बिल्कुल, सर मन के जैसे डायरेक्शन रहिस हे वो तो करे ही हूँ, बाकी अपन तरफ से भी मैं अब 100% दे हूँ जो डायरेक्टर ला चाहिए रहिथे। और मैं कोशिश करूँ कि आगे भी जब भी मैं कोई फिल्म करूँ तो अपन 100% ही दूँ। एक थोड़ा हटके क्वेश्चन करथन हमन, जैसे अपन देखो ये छत्तीसगढ़ में बोलथे कि नया जॉनर के पिक्चर नहीं बनाए, नया अलग स्टोरी में पिक्चर नहीं बनाए, तो ये महिला प्रधान से एक फिल्म बनाए हे वैदेही, तो एला अपन कैसे दर्शक मन ला समझाना चाहत हे? मैं बस बोलूँ, मोर जो पहला फिल्म दुल्हन पिया की जो रिलीज होए रहिस हे, वो भी एक महिला प्रधान फिल्म रहिस हे, वो लोगन मन ला बहुत पसंद आइस हे। वो भले ही लोगन मन तक नहीं पहुँच पाइस कि फिल्म आए दुल्हन पिया की, अब ये फिल्म आए हे, वो एक टेक्निकल बहुत ही स्ट्रॉन्ग फिल्म है, एक बॉलीवुड लेवल के फिल्म बने, एक नारी प्रधान फिल्म है, जहाँ सीता माता के दो रूप वैदेही अउ जानकी ला प्रेजेंट करे गे हे। तो मोला लगथे ना कि कहीं ना कहीं ये बहुत बेहतरीन फिल्म है और लोग ला आके फिल्म ला देखना चाहिए। अच्छा, तो एक छत्तीसगढ़ के जनता के लिए और कोरबा के जनता के लिए एक छोटे सा अपील कर सकते हैं? यस, मैं सब ला हाथ जोड़ के अनुरोध करत हूँ, प्रणाम करत हूँ, निवेदन करत हूँ कि आप मन आओ अउ हमर ये फिल्म ला देखो, काबर कि हमन जो भी फिल्म बनाथन वो आप मन के लिए ही बनाथन। अउ अगर आप मन आके नहीं देखू तो हमर जो छोटे से छत्तीसगढ़ इंडस्ट्री है वो टूटे मत। अउ हमन छत्तीसगढ़ इंडस्ट्री अउ छत्तीसगढ़ के बोली भाखा ला बगराए के काम करत हन। अउ हमन चाहत हन कि कहीं ना कहीं मनोरंजन के एंटरटेनमेंट से हमन छत्तीसगढ़ ला आगे लेके जान। बहुत बहुत धन्यवाद काजल और many many congratulation to you. त संगवारी हो, आप मन ला फिल्म के जो वैदेही फिल्म है ओकर शंकर भैया से मिलाना चाहूँ, जेकर वो रियल नाम है रवि साहू भैया। और भैया इतना दमदार हाइट है, देखा पर्सनालिटी है भैया के, लगभग यह आधा दर्जन ले ज्यादा अपन के पिक्चर आ चुके हैं। ये पिक्चर ला अपन कैसे देखता, थोड़ा हटके है, कैसे, थोड़ा ओकर बारे में संक्षेप में जानकारी देता। सबले पहली जय जोहार, जय जोहार कोरबा। ये फिल्म लिटरली हट के है, काबर कि अभी तक हमारे छत्तीसगढ़ी फिल्म में पारिवारिक फिल्म आ है और लव स्टोरी आ है, कहीं ना कोई एक मुद्दा पे आ है, लेकिन आज तक नारी प्रधान के ऊपर कोई फिल्म नहीं आ रही थी। ये फिल्म नारी प्रधान के ऊपर है, नारी के त्याग और तपस्या के कहानी है, तो बहुत ही अलग कॉन्सेप्ट में है। काबर कि काफ़ी समय से हमन सोशल मीडिया में देखत आ रहे हैं, पब्लिक मन के डिमांड इसकी कुछ हट के चाहिए, का वही लव स्टोरी, का वही धोती कुर्ता, ये सब दिखाते हैं। अधिकतर देखथन के बहुत सारा कमेंट में भी आथे है कि सिर्फ जमीन जायदाद से रिलेटेड या सिर्फ लव स्टोरी या लव ट्रायंगल, बस यही सब ही इर्द गिर्द कहानी घूमत रहथे, हटके पिक्चर नहीं लाए। ओकर लिए का कहना चाहत है जनता मन? तो वही जनता मन के कहे पे हमन अपन फिल्म लाए हन वैदेही, जो एक लड़की के त्याग और तपस्या के कहानी है, और बाकी कहानी वो लड़की के इर्द गिर्द घूमे हुए है। तो भैया, जब आप मन ले ये पिक्चर ऑफर होइस, तो आप मन एकर लिए कुछ स्पेशल प्रिपरेशन करे है या नॉर्मल आप मन के जो हावे ते? भाई, ये फिल्म ला मोला मोर संगवारी है क्रांति दीक्षित और जयेश कामवरपू करके, वो भी फिल्म में देखे हो आप मन ह, वो मन मोर नाम ला रिकमेंड करे गिस हे। अच्छा। तो फिर सागर जी से मोर बात होइस हे, दो चार बात होइस, दो चार मीटिंग होइस, ओकर बाद मोर ऑडिशन होइस हे। काबर कि ये कैरेक्टर बर मोस्टली अच्छा अच्छा कलाकार मन के ये रहिस कि ये कैरेक्टर मोला मिल जाए, लेकिन किस्मत मोर अच्छा रहिस हे कि ये कैरेक्टर मोला मिलिस हे और बहुत ही यूनिक कैरेक्टर है, बहुत ही अच्छा कैरेक्टर है। ये कैरेक्टर करे में बहुत मजा आइस मोला। आप मन के कैरेक्टर ला दर्शक मन बहुत ज्यादा सराहत हे, ओला मूवी ला बहुत अच्छा दमदार रोल निभाए हे आप मन, और फिल्म हा जनता ला कनेक्ट कर पात हे। बहुत सारा अभी हमन रिव्यू देखेन कि जनता मन रो भी डालत हे मूवी ला देख के। तो एक छोटे से अपील कर सकत हे हमर छत्तीसगढ़ के और कोरबा के जनता के लिए? हाँ, मैं हर जगह एक ही बात बोलता हूँ और अभी से नहीं, काफ़ी समय से बोलता हूँ, कोई भी फिल्म अच्छा है, बुरा है, काकरो कहे पे मत आओ। आप मन आओ, फिल्म देखो, अगर अच्छा लगथे तो अच्छा बताओ, नहीं लगे तो नहीं। हमन सोशल मीडिया से जुड़े हुए हैं, हमर मन के इंस्टाग्राम अकाउंट है, फेसबुक अकाउंट है, तो आप मन हमर मन के कमी या अच्छाई दोनों ल बताओ, ताकि हमन आने वाले समय में और अच्छा से अच्छा फिल्म दे सकन। काबर कि हमन फिल्म ह जनता के मन बर करथन, ओकर मन के मनोरंजन बर करथन, ओकर मन के पैसा लगथे फिल्म देखे बर, 100 रुपया, 80 रुपया, 150 रुपया, तो हमन नहीं चाहन कि ओकर मन के पैसा व्यर्थ हो। तो यही कहूँ कि जब भी हो, काकरो कहे पे मत आओ, आप मन आओ, फिल्म देखो और अपन राय लो। तो भैया, एक अउ आप मन के आने वाला कौन कौन सा प्रोजेक्ट है जो हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ला देखे ल मिलही आप मन? अभी मोर दो आने वाले, माने बहुत जल्दी फ्लोर में आने वाला, एक अगस्त में होही और एक सितंबर में है। तो बहुत अच्छा कॉन्सेप्ट पे और कुछ अलग करके ही। मैं अपन बारे में बता दूं, मैं बहुत ही कम काम करता हूँ। हाँ। माने कुछ ना कुछ लिमिटेड, हाँ, चूजी, चूजी टाइप। हो, यही नाम से मोर फिल्म बहुत कम आथे, लेकिन जो भी आथे तो कुछ अच्छा करे के नाम से ही है। अच्छा भैया, एक पिक्चर से रिलेटेड, एमा बहुत ज़्यादा एक्शन थोड़ा देखे ल मिले हे आप मन के और विशाल भैया के, तो वो बीच में कुछ कठिनाई के सामना करे ल थोड़ी पड़िस एक्शन के टाइम में? नहीं, नहीं, एक्शन बर कोई परेशानी नहीं होइस, काबर कि कहीं ना कहीं ओकर में एक ट्रेनिंग लेके रखे हुए एक्शन बर। हाँ, लेकिन फिल्म के टाइम में एक्शन करते हुए या कुछ करते हुए थोड़ा बहुत परेशानी या थोड़ा बहुत इंजरी आथे, वो पार्ट ऑफ शूट है, तो उसे कोई परेशानी नहीं होइस हे, बहुत ईजी रहिस हे करना। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के नया पिक्चर के लिए और ये वैदेही फिल्म के सफलता के लिए आप मन ला हमन शुभकामनाएं देबो। और कोरबा के जनता आप मन ला बहुत ज़्यादा प्यार देथे, आप मन एक बार जाके जनता से मिला कोरबा के, हमन यही चाहत हन। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद।